जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हवे हमर एक ठक अउ नवा वीडियो में। त संगवारी हो, कोई भी पिक्चर में जतका अहम भूमिका हीरो, हीरोइन अउ विलन के रहिथे, ओतका अहम भूमिका कॉमेडियन के भी रहिथे। काबर कि एह अपन अदाकारी अउ अपन हंसी मजाक के अंदाज से पिक्चर में जान ला देथे। त संगवारी हो, हमन आज ऐसे ही टॉप 5 सीजी कॉमेडियन के बारे में बात करबो, जे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत अच्छा काम करत हवे। ओकर कॉमेडी से छत्तीसगढ़ के जनता मन बहुत खुश भी हवे। त चलो शुरू करथन। और मेरा नाम देव मल्होत्रा है। तो कहाँ से शुरू करोगे आप लोग अपना काम? यहीं से शुरू कर देते हैं सर, यही क्लास में सबले ज्यादा गंदा दिखत हे। कैसा बात कर रहा है यार, अभी क्लास चल रहा है, दिख नहीं रहा है क्या? चलने देते हैं ना सर, हम लोग किनारे किनारे पूरा पोताई कर लेंगे, एक बूंद भी कलर किसी के ऊपर टिपकने नहीं देंगे। चुप, बिल्कुल नहीं होगा चलती क्लास में। ओके सर, चिल्लाते क्यों हो? त संगवारी हो, नंबर 5 म आथे दादू साहू। ये ह छत्तीसगढ़ के बहुत अच्छा कॉमेडियन हरे। एकर कॉमेडी के अंदाज अलग रहिथे। एला छत्तीसगढ़ के जनता मन बहुत पसंद करथे। ये बहुत अच्छा कॉमेडी भी करथे पिक्चर मन में। एकदम सही कहाथे। सही कहाथे भाई हा, सही कहाथे भाई हा। वाला का कहत रहे, का कहत रहे? मोर कांच तड़के हे। कहाँ तड़के मोर कांच? बता। आय? मैं रहि रहि के भभकथंव, कहाँ भभकथंव रे? आय? बता, मोर बाती कहाँ टूटी पड़े हे? बता, बता ना रे, कहाँ टूटी पड़े हे? बता, बता तेला। आय? अउ मोर पेंदा फूट गे हे। अउ टप टप टपकत रहिथे। कहाँ टपकथे? कहाँ टपकथे? देख, कहाँ टपकथे, बता। कोन कोती ले टपकथे? एती ले, एती ले, बता। त संगवारी हो, नंबर 4 म आथे सलीम अंसारी। एह छत्तीसगढ़ के बहुत सारे पिक्चर में अपन रोल दे हवे अउ ये बहुत अच्छा कॉमेडी करथे। छत्तीसगढ़ के जनता मन एकर कॉमेडी ला बहुत पसंद करथे, काबर कि एकर कॉमेडी के अंदाज कुछ अलग रहिथे। ये तो कहीं नहीं हे, हमर ये बबा घर इतना बड़े भैंसी, ये डेयरी वेरी में देखथस ना, ये कुछ नहीं हे। बस बिहनिया ल भैंसी ला ऐसे निकाले हमर ये बबा हा, अउ चौक में खड़े कर देना, आदमी के लाइन लग जाए। का दूध पिए बर रे? दूध पिए बर नहीं बे, चाय पिए बर। त कैसे चाय पी डरही बे? बस हमर बबा भैंसी ल खड़े करके ऐसे जब दूध ला दुहे, सीधा चाय निकले। साले दुनिया में नहीं होय तैसे चाय निकल जाही बे कहीं। बात का हे ना, हमर यहाँ बबा भैंसी ला बिहनिया बिहनिया ल गरम पानी ल पिया दे। हाँ, हाँ, हाँ। अउ चाय पत्ती अउ शक्कर ला खवाए के बाद दुहे ना चरर चरर, त सीधा गरम गरम चाय निकले। ये पियो 1 रुपया हाफ, ये पियो 1 रुपया हाफ। त संगवारी हो, हमर लिस्ट के नंबर 3 म आथे दमेंद्र सिन्हा। दमेंद्र सिन्हा ह छत्तीसगढ़ के बहुत अच्छा कॉमेडियन हरे। ए ह अपन बहुत सारे पिक्चर में काम करे हवे। एकर कॉमेडी के अंदाज बहुत अलग रहिथे अउ छत्तीसगढ़ के जनता मन एकर कॉमेडी ला बहुत पसंद करथे अउ यह बहुत सारे नाटक में काम भी करे हवे। माधव, हाँ भैया, खाना तैयार है रे, जोन जोन ला खाना है आ जाओ। मैं नहीं खाऊंगी घटिया देहाती लोग का खाना। मैं भी नहीं खाता। मुझे भी नहीं खाना है। भाड़ में जाओ तुम और तुम्हारा खाना। हमको नहीं खाना तुम्हारा घटिया खाना। माधव, हाँ भैया। ए मेचकी मेचका मन का कथे रे? हमर खाना ला घटिया कहाथे भैया। त एमन काला खाथे रे? पिज्जा पिज्जा खाथे भैया। ये इज्जा पिज्जा बड़ मिठाथे का रे? एक घाव रायपुर में खाय रहेंव भैया। अच्छा। बिहनिया पोकरी हो गे साले हा। एमन खाथे तहन पोकथे का रे? नहीं भैया, पोकथे तहन खाथे। त संगवारी हो, नंबर 2 म आथे हेमलाल कौशल। हेमलाल कौशल ह छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडियन हरे। ए ह छत्तीसगढ़ के बहुत सारे पिक्चर में कॉमेडी रोल करे हवे अउ एकर कॉमेडी ला बहुत पसंद करथे छत्तीसगढ़ के जनता मन ह। एकर कॉमेडी ला सुने में बहुत मजा भी आथे। ले, कहीं नहीं होय बे, टूरी मन सही लजाथस। ज्यादा खड़े मत रह, पैंट फदफदा जी, बैठ जा। अउ यहाँ का हे बे? है, नांगर जुआरी हाकत हस, साले हा। अबे धो ना, डब्बा ल काबर देखत हस बे? पानी, पानी में धो मोर दादा। पानी नहीं है। पानी नहीं है? अबे पूरा पानी पी गए का बे? क्या मजाक कर रहे हो भैया? डिब्बा फट गया। डिब्बा फट गया? ले, कहीं नहीं होय, चल घुसर ले। क्या कर लूं? अबे खेत मा ऐसे ऐसे घुसर ले। साले एकदम गधा हस का जी। तुमन शहर मा कागज मा नहीं पोछो का? हाँ, हाँ, पोछते हैं। पोछथो ना? हाँ। त यहाँ घुसरे में का है? चल घुसर। घुसर, घुसर। त संगवारी हो, नंबर 1 म आथे संजय महानंद। एखर कॉमेडी के तो बाते अलग हवे, काबर कि ये बहुत अच्छा कॉमेडी करथे। एखर कॉमेडी ला कभू भुलाए नहीं भुला सकस। एखर कॉमेडी ला छत्तीसगढ़ के जनता मन बहुत पसंद करत हवे, तेखर कारण ये हमर लिस्ट के नंबर 1 म अपन जगह बनाए हवे। अगर आप मन ह ये सब झन के कॉमेडी ला नहीं देखे हो तो जाके जरूर देखो, एमन बहुत अच्छा कॉमेडी करथे। ओखर साथ साथ संगवारी हो, अगर आप मन ह ये वीडियो ला लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो और चैनल ला भी सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला मैं ऐसी ही कंटेंट देते रहूं।